भाई जी, ई रहल कल के शादी से आयल सामान के पूरा लिस्ट। तू सब ठीक से चेक कर ले बाड़ा ना? कुछ छूटल तो ना? भाई जी, आप छूटे की बात करता नहीं। यहाँ तो 10 थाली, 20 चम्मच, 2 चादर और 1 तकिया पे पूरा बाराती मोर्चा मार गेले। जब से हम ई पार्टी ऑर्गेनाइज करे के काम शुरू कले बानी ना सोनू, तब से एक बात तो पता चल गेल। पूछा का? पूछ लेनी, बताई का? बचपन में हम अड़ोसी पड़ोसी के घरे में अलग अलग प्लेट गिलास देख के हमेशा हैरान रहत रहनी कि इनकर बर्तन अलग अलग काहे बा। कोनो शौक हा या फिर आदत। लेकिन अब जाके पता चलल कि ई ना तो शौक हा ना आदत। ऊ तो बर्तन शादी बारात में जाके इकट्ठा के ले बड़े। मतलब दुनिया के ई आदत बाबा आदम के जमाने के हा। सही बोलनी भाई जी, तीर एकदम निशाना पे हा। एक्सक्यूज मी। जी कहीं। हमार नाम वीर हा। हम आईटी कंपनी सुपरजेट के मैनेजर बानी। हमरा अपना कंपनी के खातिर आपके हॉल में पार्टी ऑर्गेनाइज करवावे के बा। जरूर करवाई। बस इतना बता दें कि लोग कितना हुई हैं और पार्टी कौन दिन करवावे के बा। पार्टी कले करवावे के बा और लोग करीब 100 के आसपास तो होबे करी हैं। खाना और डेकोरेशन ऐसन होके के चाहिए कि हमार बॉस खुश हो जाओ बस। अरे आप टेंशन मत ली, हमार खाना और डेकोरेशन दोनों लाजवाब बा। आपके 100 के 100 लोग खुश होके ही जाई हैं। बस आप एडवांस दे दी। डेकोरेशन और खाना मिला के 15 लाख रुपया होगी। आपके 20% एडवांस लागी। ठीक बा, आप ही 5 लाख रखी। चला, सब कुछ समय से पहले ही रेडी हो गई। इका कोल्ड ड्रिंक ठंडा काहे ना बा? सोनू, सोनू, ये फ्रिज में पानी और कोल्ड ड्रिंक ठंडा काहे ना हो रहा बा? माफी भाई जी, हम आपके बताओ भी भुला गए नहीं कि फ्रिज खराब हो गई बा। माफी के बच्चे, आज पार्टी बा और तू बताओ भी भुला गेला कि फ्रिज खराब बा। अबे बूढ़बा, कहीं के ध्यान कहाँ रहेला तोहार? नवा नवा काम के बैंड काहे बजावे पे तुलल बाड़ा यार। अब पार्टी में जौन गेस्ट आई हैं उनका कोल्ड ड्रिंक ठंडा पानी कैसे पिलाए हम? बताओ हमरा। भाई जी, आप गुस्सा मत होखी। हमार पास एगो जुगाड़ बा। स्टोर रूम में एगो बहुत पुराना फ्रिज रखल बा जौन चालू हालत में बा। आज हम वही से काम चला लेता नहीं, कल बदल लेहल जाई। का कहता नहीं भाई जी? एके अलावा हमार पास कोनो और भैंस के चारा हा का जौन पूछा तारा का कहा तारा भाई जी? चला स्टोर रूम, दिखावा फ्रिज हमरा। इहा भाई जी, शहनशाह जुगाड़ू फ्रिज। पक्का चालू बा ना? झूठ बोलब तो कौवा काटे भाई जी। ठीक है, तू जा किचन देखा, हम एकरा सेट करता नहीं। जी भाई जी। भगवान के लाख लाख शुक्र हा जौन समय पे जुगाड़ हो गई, ना तो नया फ्रिज खरीदे के पड़त। खोला खोला, हमरा बाहर निकाला, ना तो हम मर जाए। हमरा बाहर निकाला, हमरा बाहर निकाला, हम मर जाए। खोला प्लीज। ये आवाज तो फ्रिज के अंदर से आ रहा बा, मगर ओमे तो हम कोल्ड ड्रिंक्स रख ले रानी। ओकर अंदर तो केहू ना हो सकेला। फिर ये आवाज? ये हम कहाँ आगे नहीं? ये कौन सा जगह बा? भाई साहब सुनी, भाई साहब आप रोत काहे बड़े? के बड़े आप? भाई साहब कुछ बोली ना। ऐसे ऐसे मत देखी भाई साहब, हमरा के डर लग रहा बा। आपके नाम कहा?
जल्दी से भाई जी के बता दी कि पानी के टैंकर बिना पैसा लिए ना आई। भुला गई नहीं तो फिर से भाई जी के डांट खाए के पड़ी हमरा के। भाई जी भाई जी भाई जी काबिल भाई जी भाई जी का भेल रहे हमरा के पता ना भाई जी, आप बस यहाँ बेहोश पड़ल रहले। ऐसे ऐसे मत देखा भाई साहब, हमरा के बहुत डर लग रहा बा। आपके नाम कहा? विक्की, विक्की नाम बा हमार। ई का सोच रहल बनी भाई जी? कुछ ना, खाना रेडी भइल? खाना तो रेडी हो गइल बा भाई जी, पर वो पानी के टैंकर वाला पिछला बकाया भी मांग रहल बा। हाँ ठीक बा, इला केहू और के भी बकाया होके तो उहो के चुका दा। जी भाई जी, पर आप? हम ठीक बानी, तू जा। काम तो अच्छा भइल बा, का कहा तारा? वाकई डेकोरेशन गजब के बा, बस खाना भी डेकोरेशन जैसे नहीं होके चाहिए। चिंता मत करी सर, यहाँ सब कुछ गजब के ही होखेला। एक गजब के आइटम और बा हमरा पास, आई दिखाओ तानी, तबीयत खुश हो जाई। चला देखा तानी। ये देखी सर, वाओ, ये फ्रिज तो एंटीक पीस लग रहा बा। मदनी फ्रिज के एंटीक दिखा भी फ्रिज के खासियत था या कुछ और भी खासियत बा में? ये फ्रिज के पीछे एगो कहानी छुपल बा, वो बहुत खास है। कौन सा कहानी? विक्की के तो जानत ही होई हैं आप लोग। तू लोगन के खातिर एक बहुत बड़ खुशखबरी बा। हम बहुत जल्द कंपनी के मैनेजर बने वाला बानी, और मैनेजर बनत ही तुम्हारी भाई TMW कार से ऑफ जॉब शुरू कर दी। ये तो बहुत खुशी के बात बा, काहे दोस्त लोग? हाँ हाँ, चीयर्स। विक्की, तू मैनेजर बनत ही हमनी पे रौब तो ना झाड़े लग बा ना? रौब तो ना, पर हाँ, तू लोग टाइम पे प्रोजेक्ट पूरा ना करबा तो थोड़ा डांटब तो जरूर। हमनी के डट बा तू, अपन तरक्की से हमनी के जलाइबा तू। इला साला, नौकरी तोरा के दिलैनी हम ही कंपनी में, और तू हमरा से आगे निकल बा। इला साले, जब तू इस दुनिया में रह बा तबे तो मैनेजर बन के डटबा ना हमरा के। ई हमार तरफ से तोहार प्रमोशन के तोहफा। मौत। ऐसे पहले क्यों आ जाओ, एकरा फ्रिज में डाल दा। थोड़ा देर में एकर लाश के जंगल में फेंक दिया जाई। हाथ लगावा, चला। खोला खोला, हमरा के बाहर निकाला, हम मर जाए, हमरा के बाहर निकाला। हमनी पकड़ तो ना चाहिए। वीर के प्लान कबो फेल ना होकेला। तोहरा विक्की के बारे में कैसे पता? इत्तेफाक से तू लोग विक्की के इहे फ्रिज में बंद कर ले रहला, जेकरा ई होटल के पुराना मालिक खरीद ले रहे और स्टोर में पड़ल रहे। ई फ्रिज में विक्की बैठल बा, उहे हमरा के बतौलस कि ऊ तू तीनों के लेवे आयल बा।
कहानी तो जबरदस्त बनोले बाड़ा तू, लेकिन ये कहानी तू और केहू और के ना सुना पाईबा। लेकिन हम तोरा के ऐसा ना करे दे। विक्की, हाँ विक्की, जौन तू जैसन आस्तीन के सांप के उनकर सजा देवे आयल बा। ना ना विक्की ना, तू ऐसा ना कर सकेला, हम दोस्त बनी। दोस्त होता तो बतावा मरला काहे हमरा के। भगवान तू जैसन धोखेबाज और जलनखोर दोस्त केहू के भी ना दे। तैयार हो जा। खोला खोला, हमरा के बाहर निकाला, छोड़ दो हमरा के। एक आ रहल भाई जी। एको ऐसन किस्सा जे पे हमनी दोनों के अलावा केहू और विश्वास ना करी कि ऐसन कबो भइल भी रहे। अगर तू लोगन के आगे पागल ना कहवाल चाहता रहा तो एक किस्सा के अपना सीने में ही दफन करला। ई कहानी हा चोर राजू के। ओकर हर रात चोरी के लिए ही बनल रहल, मगर रात तो सबके होखेली। ओकर साथ की ऊ रात केहू और के रहल। रात रहल मगर चांदनी रात ना। चोर राजू एक घर के खिड़की खोले के कोशिश करत रहल। ओकर पीठ पर एगो बैग टंगल रहल। घर के चारों ओर आंगन और बाउंड्री रहल। राजू ई काम एगो लोहा के छड़ से करत रहल, जेकरा वो खिड़की के नीचे की ओर से अंदर की ओर करके रखले रहल। राजू एगो जोर के हाथ मारेला और अंदर से खिड़की खुल जाली। राजू हिन्ने उन्ने देखेला और अंदर कूद जाला। अंदर आवत ही राजू खिड़की वापस बंद कर देवेला। अपना बैग में से वो एगो काला कपड़ा निकाल के ओकरा खिड़की के ऊपर रख देवेला और टॉर्च जला लेवेला। कपड़ा टांगे के मतलब ई है कि बाहर रोशनी ना जाओ। राजू के जब कहीं कुछ न मिलेला तो वो हताश हो जाला। आज के दिने खराब बा, जौनी मनहूस घर में चोरी करे नहीं, कुछ ना बे जा। राजू सिगरेट निकाल के पिए लागल। जलावे के खातिर लाइटर के यूज करेला। चला भाई राजू, कोनो और ठिकाना ढूंढल जाओ। इहे के साथ राजू काला कपड़ा उतार के बैग में रख लेवेला और खिड़की खोलेला, लेकिन खिड़की ना खुलेली। ई खिड़की काहे ना खुल रहल बा? राजू और कोशिश करेला, लोहा के छड़ से खोले के कोशिश करेला। के बा ये जा, के बा? हंसे की आवाज सुन के राजू बुरी तरह से डर जाला। राजू चारों ओर टॉर्च मारेला। तब्बे एगो अनदेखा फोर्स ओकरा तेजी से खींच के एगो कमरा में ले जाला। कमरे में आवत ही कमरा तेजी से बंद हो जाला। राजू बुरी तरह से डरल बा। कमरा में आवत ही वो फोर्स ओकरा छोड़ देवेला। ओसे छूटत ही वो फर्श पे पीछे खिसक के दीवार पर लग जाला। टॉर्च जलत रहेला और वो बड़बड़ाए लागल। हे भगवान, ई का हो रहल बा? कहीं घर भूतिया तो ना? राजू के डर सही रहल। वो घर वाकई में भूतिया रहल। वो घर पे एगो आत्मा के राज रहल, जौन सालों से वो घर में केहू के आवे के इंतजार करत रहल। वो रात ओकर इंतजार पूरा हो गए। राजू लगातार कमरा में डरा सहमा हिन्ने हुन्ने टॉर्च मारत रहल। देखा तू चेक क्यों भी बड़ा, प्लीज हमरा के ज्यादा, हम वादा करता नहीं आज के बाद फिर कबो ना आई भेजा। तब बे वहीजा एको लड़की प्रकट होखिली, जौन सफेद कपड़ा पहनले बाड़ी, ऐसे जैसे कोनो लाश सूख गईल होखे। राजू ओकरा देख के बुरी तरह चीखेला। डरे और चीखे के जरूरत नहीं खे, हम तोहरा के जाए देब। बस तू हमार दू काम कर दा। तू जोन बुलबू हम करब, हमरा के जाता बस। पहला काम
तहरा के ये आदमी के हर हाल में यहाँ लावे के बा, और दूसर काम ये औरत के यहाँ बुलावे के बा। ठीक बा, ठीक बा, हम लेकर आओ तनी। भूतनी राजू के 2 फोटोग्राफ देविली। आदमी के फोटो के पीछे ओकर एड्रेस लिखल बा और महिला के फोटो के पीछे ओकर फोन नंबर लिखल बा। रुका, तू इनका के लावे जा सकेला, लेकिन तोहार आवे तक तहरा अपन जगह अपन कोनो करीबी के यहाँ छोड़े के होई। अगर ऐसा ना करबा तो तू यहाँ से कब्बो ना जा पाइबा। फोन लगावा। राजू के कुछो समझ में ना आवेला कि ऊ का करे। आखिर में ऊ फोन लगावेला। हेलो रश्मि। जो राजू के सबसे करीबी ओकर पत्नी ही रहल, यही से ऊ ओकरा के बुलौलस। पत्नी खिड़की से घर में और फिर कमरा में आवेली। काहे बुलेले बाड़ा हमरा के यहाँ ये उजड़ल चमन में? तब बे राजू के पीछे वो भूतनी आ जाली और जकरा देख के रश्मि चीखे लागल। तब बे भूतनी ओकरा गर्दन से पकड़ के उठा लेवेली। ई का कर रहल बाड़ू तू? छोड़ दे एकरा के, छोड़ दा, प्लीज छोड़ दा, एकरा के मत मारा एकरा के। परेशान मत होखा, बस ये देखत रानी कि तू जेकरा के यहाँ छोड़ के जाताड़ा उस सच में तोहार करीबी बाड़ी की ना। अब जा और जल्दी से फोटो वाला आदमी के लेके आवा, कैसे भी करके लावा। बाकी लेके आईहा और वो औरत के फोन करके इन्हें बुला लिहा। माँ बाड़ी ऊ हमार, ई घर के जिक्र करबा तो वो आ जाई। भूतनी छोड़ देवेली। रश्मि बेहोश हो जाली। ठीक है, जैसन तू कहलू हम वैसे कर दे। बस तू हमारे वाइफ को कुछ मत करिया, हम जाता नहीं। तब बे दरवाजा खोल जाला और ओकरा बाद खिड़की भी खुल जाली। राजू पागलों के जैसे आधी रात में वो आदमी के घर ढूंढत रहल। राजू फोटो के पीछे लिखल एड्रेस से लोगन के घर के नंबर चेक करत रहल। फोटो के पीछे सुंदर नगर 12/48 लिखल रहे। एगो जगह टॉर्च मारेला तो वहां 12/36 लिखल रहे। थोड़ा आगे जाला और फिर से टॉर्च मारेला, वहां 12/48 लिखल रहल। साथ में लिखल रहेला राम निवास। राजू अपना बैग से देसी कट्टा निकालेला और हाथ में पीछे के अंदर तक जाला। बेल बजावेला। 2 बार बेल बजत ही एगो आधी नींद में एगो आदमी बाहर आवेला। जी कहीं? सुनील जी से मिले के बा। हमें सुनील बानी कहीं? नाम कंफर्म होखत ही राजू सुनील के सर पे देसी कट्टा के पिछले हिस्सा से वार कर देवेला। सुनील ओकरा बाहों में झूल जावेला। राजू अपन फोन निकालेला और लेडी से बात करे लागल। हेलो, हमार नाम राजू हा। ये वक्त हम आनंद नगर के घर में कैद बानी। आप ना नहीं तो हम मर जाइम। राजू सुनील के एगो बाइक पे बांध के लेके निकल जाला। राजू ओकरा खिड़की से अंदर ले आवेला और खींचत हुए कमरे में ले जाला। इली भूतनी जी, जैसन आप कहले रहनी हम वैसन कर देनी। अब शायद हमरा के वो औरत भी आए वाली हुई। ओहो आ गइल बाड़ी। घर के ताला खोल के अंदर दाखिल होकेली। अंदर आवत ही वो लाइट जलावेली। के बा अंदर? के फोन कैले रहे हमरा के? कमरा से आवाज आवेली। माँ, हम बोलेले बानी आपके, हम अपनी कमरा में बानी माँ। आवाज सुन के माँ परेशान और हैरान हो जाली। वो दौड़त हुए कमरे में जाली। नीलू। कमरे में ओकरा राजू, ओकर बेहोश बीवी और सुनील मिलेलन। वही जे भूतनी खड़ल रहेली। नीलू नाम लेत ही भूतनी एगो सुंदर सी लड़की में बदल जाली। हाँ माँ, हम तो हर नीलू। तू कहाँ चल गए रहलू हमार बच्ची? कितना ढूंढनी तारा के हम।
तू जिंदा बाड़ू मगर हम तो तोरा तोरा अपना हाथ से मरले रहनी यही जे। सुन ले लू माँ, हमार मंगेतरी हमरा के मार के ए पलंग के नीचे दफन कर दे ले रहे, काहे कि हम एकरा के जबरदस्ती करे से रोक ले रहनी, तभी हमार विश्वास के चीर ले रहे। और अब हम एकरा के चीर दे। अब हम आजाद बानी माँ, अब हम आजाद बानी। चलतानी माँ। इतना कह के नीलू फिर से भूतनी बन जाली और अपन हाथ सुनील की ओर करेली और गर्दन टेढ़ी करेली। सुनील दीवार से जाके चिपक जाला और ओकर हाथ मुड़ के टूट जाला, फिर टांग भी मुड़ के टूट जाली और ओकर मुंह टेढ़ा और बड़ा सा फट जाला। भूतनी गायब हो जाली। वहीजा कमरा में रोवत माँ, हैरान राजू और बेहोश राजू के पत्नी रहल। हर इंसान के अपना कर्म के फल इहे जन्म में भुगते के पड़ेला। यही से कहे नी, बुरा कर्म करे से पहले सोच ला, अगर ओकर परिणाम तोरा भुगते के पड़ी तक का तू सह पैबा।